हेलो नमस्ते। हर हर महादेव। हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो भैया आज वो सब खाती एगो नया मैटर लेकर के आइल बानी। लभर सावन सॉन्ग बाटे। सावन बा, लभर गीत बा, लभर मैटर बा। तो हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि हमार लिखल गाना आप सबके ई मैटर पसंद आई, बहुत ही ज़्यादा अच्छा लगी और आप सबके प्यार दुलार प्यार आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के अपन प्यार आशीर्वाद ढेर सारा देहब जा। तो चलिए, जे भी भाई अभी तक ले हमारे इस चैनल के सब्सक्राइब नहीं कन कैले, प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो लेकर का नोटिफिकेशन आप सबके पास पहुँचे, ताकि आप सब उस वीडियो को देख सकी जा, सुन सकी जा। और भैया वीडियो अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब और अपन एक एक लाइक करम और एक एक कमेंट करके बतलाइब जा कि हाँ वो सब खातिर कैसन गाना लिखले रहनी है। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे हो कि म्यूजिक बनवावे हो कि तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता ना लोग। तो चलिए, पूरा फुल सॉन्ग बाटे, आप लोग वीडियो में बनल रही जा, आप लोग ध्यान से देखब जा, ध्यान से सुनब जा, मैटर खुद समझ में आई कि हाँ कैसन गाना लिखले बानी, का शब्द लिखले बानी। और तर्ज आप सबके बता दी कि लभर ए बाबा नया मैटर बाटे, न्यू ट्रैक बा। तो यही से अपन जे नाम डलले बानी दीपक दीपांशु, काहे कि खुद से लिखले बानी। तो चलिए, वो सबके ज़्यादा समय ना लेते हुए हम मुखड़ा के डमी करके सुनाओ तनी। आप लोग पूरा वीडियो में बनल रहब जा, पूरा फुल सॉन्ग बाटे, ध्यान से सुनब जा, ध्यान से देखब जा। सिंगल सॉन्ग बा, हम डमी करत तनी कि जहाँ दो बार बा उजा दो बार आप लोग खुद समझदार बन जा, समझिब जा। कि असो सावन में देव घरे आईम बाबा, आ गंगा जल बेल पतैया चढ़ाईम बाबा। कि असो सावन में देव घरे आईम बाबा, आ गंगा जल बेल पतैया चढ़ाईम बाबा। कि लागल भगती के आस बा, दिल में ना होत बा सबर। कि लागल भगती के आस बा, दिल में ना होत बा सबर। तो जलावा ढारे आईबू बाबा, संगे ले के लभर। तो जलावा ढारे आईबू बाबा, संगे ले के लभर। तो देव घर आईब हम बाबा, साथे ले के लभर। तो हमारी मुखड़ा रहा आप सबके कैसन लागल। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे हो कि म्यूजिक बनवावे हो कि तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता हम लोग।